सम्माननीय कलाकार बी और महान विभूतियां मेरे सामने बैठी दियां न। साढ़े अज्ज दे मुक्ख परौह्ने श्याम लाल शर्मा होर, पूर्व मंत्री और जम्मू नार्थ दे थुआढ़े विधायक। मिगी सौभाग्य ऐ, जिसलै इंदी नार्थ इलैक्शन होआ दी ते मेरे ख्याल च इंदी इलैक्शन करवाने च मेरा बी योगदान हा। काउंटिंग बेल्लै बी और एक्सपेंडिचर ऑब्जर्वर बी में इंदे कन्नै रेहा काफी देर। और मिगी बड़ा खुशी होई जिसलै एह् अपने इलैक्शन दी जिस स्हाबा दी कैंपेन इंदी चला करदी। में चाहंग इक बारी इंदे वास्तै जोरदार तालियां कि साढ़ी डोगरी दी आन बान ते शान बब्बर शेर बनियै जिसलै विधान सभा दे विच गरजदे न ते डोगरें दा घर बैठे दे सीना चौड़ा होंदा। साढ़े सैक्रेटरी साहब बैठे दे कल्चर, में उ'नेंगी बी आखूं कि में सुना दा हा इंदियां गल्लां कि सारे बड़ी तारीफ करा दे बृज मोहन शर्मा हुंदी कि कल्चर वास्तै एह् बड़े अग्रणी न, जित्थै बी मौका मिलदा उत्थै कल्चर वास्तै अपना सैह्योग, जि'यां पता लग्गेआ ते अपनी निजी जेबा चा बी पैसे खर्चियै ते सैह्योग करदे न। सरकारी पैसा ते है गै, पर अपनी जेब चा जेह्ड़ा पैसा अफसर कड्ढियै देआ समझो, उस कल्चर गी अग्गें बधने कोला कोई नहीं रोकी सकदा। साढ़े अज्ज दे प्रधान अशोक सिंह जी, में थुआढ़ा बी मता मता धन्नवाद करना कि तुसें पहल करदे ओ कल्चर कन्नै जोड़ने वास्तै लोकें गी, और जेह्ड़ी थुआढ़ी रैफिक, एह् जेह्ड़ी सोसाइटी जां एसोसिएशन तुस बनाई दी, एह्दे बिच जेह्ड़ा कम्म करा करदे ओ, इ'नें कम्में दे राहें, जि'यां तुसें इक स्लोगन पैह्ले बोलेआ, "Say no to drug, say yes to life." एह् बड़ी जरूरत ऐ अज्ज दे जमाने दे बिच। अज्ज साढ़ा नौजवान पीढ़ी, ओह् चिट्टे ते पीले पता नहीं केह्ड़े केह्ड़े आई गेदे। साढ़े जमाने बिच कोई अगर नशा करदा हा, बजुर्गें गी अस दिखदे ते इक झारी दा हुक्का जां हत्था च होंदा हा, उ'नेंगी झारी बगाइयै देई ओड़दे ते ओह्दे कन्नै गै उतरी जंदे हे। पर अज्ज चिट्टे, पीले, नीले एह् जेह्ड़े आवा करदे, साढ़े पुलिस अधिकारी बैठे दे रोज पकड़दे न, पर पता नहीं कुत्थुआं आवा करदा। एह्दे वास्तै इक डोगरी खुआन में बोलङ। अते लत्तां गेइयां, अक्खां गेइयां, बनेआ रूप करेला। लत्तां गेइयां, अक्खां गेइयां, बनेआ रूप करेला। कि'यां हुन खड़पंच खुआना, कि'यां दिक्खना मेला। ओह् पैह्ले गभरू जवान हे जेह्ड़े लट्ठ चुक्कियै बसाखी दा मेला दिक्खन जंदे हे ते गभरू उ'ऐ खुआंदे हे, क्योंकि दुद्ध, मलाई, मक्खन, मट्ठा ओह् खाने आह्ले गभरू हे। अज्ज चिट्टे पीले आह्ले, उ'नें कुत्थुआं चुक्कनी ऐ भाई लट्ठ ते कुत्थुआं दिक्खने मेले। ते बड़ा अच्छा रेणु जी, अगर तुस आखा करदे ओ तां सैह्योग में थुआढ़ा जरूर देङ। पर अज्ज जिसलै डोगरी दे बिच में गीत सुना करदा हा, में चेता नहीं भुलदे उ'नें थाह्रें दे जित्थै असें गवां चारियां जां डंगर चारे। पर अज्जकल शैह्रें गी ते पता गै नहीं होंदा कि डंगर है केह्ड़े केह्ड़े, कताबें च दिक्खने पौंदा। भाई, में ते जि'यां इ'नें सनाया, भाई, 2000 कोला बी उप्पर ग्राएं च गेदा, में हर डंगर गी अपने कोला दिक्खियै आया। दुद्ध कि'यां चोंदे न, मधानी कि'यां छोलदियां नारां साढ़ियां, चक्की कि'यां पींदे न। ते बाकी अज्जकल दी पीढ़ी गी ते हून कताबें च फोटो गै लब्भने ते जां साढ़े प्रोग्रामें दे बिच कटिंग दिक्खियै ते उ'नेंगी दस्सने पौने। ते हून अगली प्रस्तुति रेणु जी केह् लेई आवा करदे तुस? और अब वो पल आ गए हैं जिसमें हवा में भी म्यूजिक भर जाता है। फ्लूट रिसाइटल बाय राकेश आनंद जी, जोरदार तालियों से स्वागत है। स्टार्ट करने से पहले मैं एक थोड़ा सा वाकया बताना चाहूंगी राकेश जी के लिए, जो मुझे हाल ही सुनने को मिला था कश्मीर में, कि जर्मनी में इनकी परफॉर्मेंस थी, जिसको इनको आधे घंटे का टाइम दिया गया था और वहां पर लोगों को इतना मजा आया है कि वंस मोर करते करते 3 घंटे इनकी फ्लूट बजी है वहां पर। जोरदार तालियां। पर बांसुरी दी जिसलै गल्ल चलै, सानू चेता आई जंदे न साढ़े नटखट कन्हैया जी। और एह् बी उं'दे कोला घट्ट नहीं, साढ़े जम्मू दे कृष्ण कन्हैया न। इक बारी जोरदार ताली बजाओ, बांसुरी दी तान पर अपने पशु और पक्षी दी ओह् लहरांदे न। इक मामूली जी बंसरी बजदी ते कृष्ण दी गौआं जेह्ड़ियां आपूं चली औंदियां। और इंदी बंसरी जिसलै बजदी ऐ ते वातावरण गै जेह्ड़ा तुस बक्खरा दिखगे ओ, जेह्ड़ा दूर बी कुतै खेढा दे बच्चे ओह् बी खचोइयै इत्थै जरूर पुज्जङन। इक बारी परतियै जोरदार ताली बजाओ।